दोस्तों, आज हमन आए हन लकड़ी लोरे बर जंगल, काबर कि 2 दिन के बाद हमर यहाँ कुछ प्रोग्राम है और वो प्रोग्राम में सैकड़ों के जनसंख्या में लोग आही, तो ओमन ला खाना देना है, तो वो खाना पकाए बर हमन लकड़ी लेहे बर आए हन। देख सकत हो कितना लकड़ी हमन लोरे हन, देखो कितना लकड़ी लोरे हन। अउ देखो, एक, दो, तीन, चार, बहुत सारे लोग हमन आए हन लकड़ी लोरे बर। सकत हो कितना झन हमन आए हन लकड़ी लेहे बर। ये दे इतने सारे आए हन, हमर साथ में और हैं, एक ट्रैक्टर और हैं। देखो, अइसने अइसने जंगल में लकड़ी मिलथे। ये देखो, अउ ये हर ना जितना भी जैसे कोई लकड़ी वगैरह आथे, तो जैसे गेड़ा वगैरह काटे बर आथे, तो गेड़ा वगैरह काट के वो टीप टीप के बाँचे रथे, वो सब लकड़ी हे ये हर। तो जैसे जंगल रथे, तो ऐसे लकड़ी के भी मिले के संभावना रथे। और हमन जंगल ला काट डारबो, तो हमन ला अइसने लकड़ी कहाँ से मिलही? पेड़ पौधा हमन ला कहाँ से मिलही? ऑक्सीजन हमन ला कहाँ से मिलही? जंगल ही तो एक ऐसा है, जहाँ से हमन ला सब कुछ मिलथे। एक, दो, तीन, चल। लकड़ी मिलत हे हो? हाँ। मिलत हे, मिलत हे। देखो, जंगल में कतना लकड़ी मिलत हे। अच्छा, कच्चा ला काट डारत हो? सुखाए हो जोड़। सुखाए? हाँ। चला, चल जाही, चल जाही। इसने टूट टूट रहा था। कैसे मनमोहन? ओए, कच्चा है हो? नहीं, नहीं, कंचा नहीं। जलही? नहीं, गेड़ा बन जाही। हाँ। कंचा ला नहीं काटा था, नहीं, सूखा सूखा ला। हाँ, चलो ना, ठीक है। कहाँ भागत हस? हाँ? अब लकड़ी लोरे आए हन तो लोरे नहीं चुपचाप। ए मनमोहन, कहाँ जात हस? लकड़ी, लकड़ी दे आहे दे। देख सकत हो कतना लकड़ी हमन लोरे हन। ये दे। हाँ, हाँ, डाल दे, ऊपर में डाल दे। इसने मिलत रही ना तो जल्दी से डालबो नहीं। अउ ओमन कहात हे लकड़ी नहीं है, लकड़ी नहीं है, मिलिस ना लकड़ी अभी। देखते कितना हरा भरा है ये जगह, ये जंगल, जंगल है तो हम हैं। अब देखा कितना बढ़िया दिखत है, एकदम मस्त हरा भरा। यहाँ के पेड़ पौधा देखो कितना बढ़िया है। जंगल रथे तो इसने रथे, जंगल है तो लकड़ी है। देखा कितना लकड़ी सके में। अगर ये जंगल नहीं रहतिस त का हमला इसने लकड़ी मिलतिस? मिलतिस हो? बताओ ना। नहीं हो। सरकार गैस नहीं देथे त का करबो? हाँ, देखो, एक से एक प्रतिक्रिया आथे लोगों मन के। हाँ, मोला ये एक ही सवाल के जवाब दे दो, अगर ये जंगल नहीं रहतिस, जंगल हर, त का इसने हमला लकड़ी मिलतिस? नहीं। त कहाँ ले आतिस? नहीं मिलतिस लकड़ी। देखो, ओकरे मैं कहत हूँ कि हमला जंगल ला बचा के रखना है, काबर कि हमन गांव देहात के आदमी हन, तो खाना बना बर हमन ज्यादातर लकड़ी के ही जुगाड़ करथन, ओकरे वजह से हमन लकड़ी हन, काबर कि हमर पास गैस जला बर उतना ज्यादा पैसा नहीं है, और खास करके जो गांव मन के होथे, ओमन ज्यादातर लकड़ी के ही उपयोग किए जाथे, और लकड़ी के लिए हमन ला कहाँ आना पड़थे? जंगल। जंगल, जंगल एक ऐसा साधन है, एक ऐसा साधन है जेमा कि हमन लकड़ी ला करके अपन घर में आग जला सकत हन, ठंड के दिन में आग जला सकत हन, खाना पका सकत हन। बहुत सारे ऐसे काम हे जो जंगल से हमर पूर्ति होथे। ओकरे बर हमन चाहत हन कि जंगल के रक्षा होए, जंगल ला बचाया जाए, काबर कि जंगल है तो हमर गांव के आदमी मन हन, और जंगल है तो जंगली जानवर हैं, और जंगल है तो ऑक्सीजन है। तो हमन ला जंगल ला बचाना बहुत जरूरी है, और ये बात ला हमन ला सब ला ध्यान में रखना है।